तो नमस्कार संगवारी मन, मैं अमिताभ बच्चन। परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन। गोमती के बेटा बेटी के नाम हे, अउ ये खेल ला खिलाना मोर काम हे। तो कोन बनही करोड़पति मा सब मन के स्वागत हे। तो खेल ला खेलने वाला हे महान व्यक्ति, तो जोरदार तालियां, कौटिल्य। नमस्कार सर। तो नमस्कार कौटिल्य। डरा गए का कौटिल्य? थोड़ा कोऑपरेट कीजिए, कोऑपरेट। कत्ता जोर से बोले आज, मोर गुर्दा तक हाल गे। तो थोड़ा सा कोऑपरेट कीजिए, आगे से ऐसा नहीं होगा। तो चलो खेल की ओर आगे बढ़ते हैं। तो आप पूरा तैयारी करके आए कौटिल्य? हाँ, पूरा तैयारी करके आए हूँ। तोला भिखारी बना के जाहूँ। हाँ, तो चलो चलते हैं पहला प्रश्न की ओर। तो पहला प्रश्न आपके कंप्यूटर स्क्रीन पर। कहाँ हे कंप्यूटर स्क्रीन? मोला तो कीपैड स्क्रीन तक नहीं दिखाई देथे। हमारा इतना वेज नहीं है। यह खेल को मुंह आखिरी द्वारा खेला जाएगा। तो पहला प्रश्न आपके सामने बोलने वाला हूँ। तो 150 रुपए के लिए पहला प्रश्न। अजय देवांगन हा विमल मा केटी के बी मिला के कहाथे। तो आपके ऑप्शन हे ए एक ठो, बी तीन ठो, सी चार ठो और डी वो बिना के बी मिलाए कहाथे। रुकिए, रुकिए कौटिल्य, रुकिए। ते फेर मोका डरा दिए। माफ कीजिए, मैं आपको लाइफ लाइन देने में असमर्थ रहा, मतलब भूल गया लाइफ लाइन देने में। कैसे भुलक्कड़ हस गा ते? माफ कीजिए, पहले समूह महोदय अपना टिक टिक बंद कीजिए। समय महोदय, मुझे अब भी टिक टिक की आवाज आ रही है। कृपया अपना टिक टिक बंद कीजिए, नहीं तो मुझे ठोस कदम बढ़ाना, मतलब उठाना पड़ेगा। धर तोर घड़ी का, एकर काम मोला जंगत नहीं था। बदतमीज। का बोले? बदतमीज हूँ मैं। आप जाइए, समय महोदय को मैं चुप कराता हूँ। अब लाइन में आए हैं आज। इसका बटन कहाँ है? तो आपको कुछ लाइफ लाइन दिया जाएगा। तो पहला लाइफ लाइन है बातचीत। ओके। नमस्ते। हाँ, ये कर लो पहले। नमस्कार, नमस्कार। तो दूसरा लाइफ लाइन है मोबाइल पुछाई। हैं? ये का है? इस लाइफ लाइन के अंतर्गत आप किसी भी अपरिचित से मोबाइल द्वारा पूछ सकते हैं। अच्छा। अच्छा। तो तीसरा और लास्ट लाइफ लाइन है अटकन भटकन। अटकन भटकन? हाँ, इस लाइफ लाइन के अंतर्गत आप किसी भी प्रश्न में बिचकने पर मैं इस लाइफ लाइन का इस्तेमाल कर सकते हैं। ओके। जिसमें मैं आपका भरकस प्रयास करूंगा आपको अच्छे सही आंसर देने में। तो चलो खेल को चालू करते हैं। हाँ, चालू कर जल्दी। हाँ, तो खेल चालू करते हैं। तो आपको प्रश्न और ऑप्शन पता है? हाँ, मोला पता है, कुछ नहीं भुला। हाँ, ठीक है। लेकिन पहला ऑप्शन ला बता देते तो। पहला ऑप्शन एक ठो। अच्छा, ठीक। सी वाला ऑप्शन। अभी बदत है भाई, अभी बदत है। चार ठो। ऑप्शन सी, चार ठो। अच्छा, चार ठो। डी वाला ऑप्शन। मोबाइल दे रे, मोबाइल। अच्छा, कुछ दिमाग के तक रेप कर देंगे। आई, ये धर मोबाइल। ये मैं देख के बोल, बोल। मैं लाइफ लाइन लेना चाहता हूँ। ओके। हैं? इतना जल्दी? चलो ठीक है, आप कौन सा लाइफ लाइन लेना चाहते हैं, हैं? बातचीत। बातचीत। जी हाँ, इनके परम मित्र धीरू भाई को बुलाया जाए। कहाँ ही रे? का ऑप्शन आही? समय समाप्ति की घोषणा। का? हाँ, भोंपू की आवाज आ चुकी है और यह खेल यहीं रोका जाता है। हाँ। ए भोंपू के आवाज नहीं है सर, मोर पादे के आवाज है। हाँ, ये कर लो पहले। हाँ, तो जल्दी आंसर दीजिए। हाँ, बता ना बे जल्दी। ए ऑप्शन डी ह आही बे। सही में? हाँ, तभे तो बिन केपी मिलाए खाथे त ओखर मुंह नहीं रहे। हाँ, सही बोले बे। ऑप्शन डी में लॉक कर दे सर। ठीक है, तो ऑप्शन डी को लॉक किया जाए। आपने बहुत सही आंसर दिया है। 7 करोड़। यस, जीत गए। यस। तो आपको गाना सुनाया जाएगा, जिसके जोड़े ऑप्शन रहेंगे और आपको सही आंसर चुनना है। हाँ, ठीक है। तो कौटिल्य को गाना सुनाया जाए। माल पिएंगे हम तो माल पिएंगे, मंगरी कर भाटी में माल पिएंगे। माल पिएंगे हम तो माल पिएंगे, माल संगे चखना और बीड़ी पिएंगे। बहुत ही सुंदर गाना था, बहुत मजा आया। तो प्रश्न यह है कि कवि ने इस गाने में माल पिएंगे में किस नशे वाले माल की उल्लेख किया है? तो आपके ऑप्शन है ए महुआ दारू, बी कोवा, सी राजा बीड़ी या डी गांजा। मैं फेर लाइफ लाइन ले हूँ। हैं? फिर से? चलिए ठीक है, आप कौन सा लाइफ लाइन लेना चाहते हैं? अटकन बटकन लूहूँ, पर तैं सही सही आंसर देबे। आप चिंता ना कीजिए, मैं आपको सही सही आंसर दूंगा। अच्छा। अटकन बटकन के द्वारा। अटकन बटकन चालू किया जाए। अटकन बटकन दही चटाका, लउहा लाटा बन गे कांटा। तू रू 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 पानी आवे, सावन मा करेला फूटे। चल चल बिटिया गंगा जान, गंगा ले गदौरी। पाक पाक आम खान, आम के डारी टूट गे, बड़े कटोरा फूट गे। ऑप्शन सी राजा बीड़ी। क्या ऑप्शन सी को लॉक किया जाए? लॉक किया जाए, लॉक किया जाए। ऑप्शन सी को लॉक किया जाए। तो ऑप्शन सी बिल्कुल सही नहीं है, गलत है। का? तैं सही ऑप्शन दूहूँ कहत रहे। माफ कीजिए, हमसे भोरा हो गया।